यहाँ तक। हाँ, यहाँ ले यहाँ तक। हाँ बाबा, सच में। एमे ले ओमे। बने हे ना, ता? तोर बताई ह लंबा जरूर जात हे। हाँ। बने हे। ता? आखिरी डहर बता। हाँ। अउ बड़े ह। बड़े झन मांगबे। बड़े नहीं मांगो। हाँ। ओला मांगबेच मत। तब मैं समझ गयो नोनी। कैसे? ओकर आदत तो दूसरा। आई, का आदत दूसरा, डोकरा नहीं तो? आई, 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 आई। लौठी में जमा देबे का? तुम्हार मारे मोर शरीर ह तंग हो गए। त काकर आदत दूसरा तेला बता, नहीं फेर बैठका करहूँ बस्ती में, बता दे। कौन है? मैं हाँ। ते है? ता? बैठका कराबे? हाँ, काकर आदत खराब तेला बता। मने तिही बड़े हस का? का तोर आँखी नहीं दिखत का? अरे, मैं का जानो भाई, तिही हर। एती सुन। त ठीक है नोनी, हम हाँ। छोटे च लड़की मांग। छोटे च ल मांगबे। हम बड़े ल नहीं मांग। है ना? त ले ते हा जा, अब महूँ जात हूँ घर। हाँ। ना? ले ठीक। टाटा। हो जा ते टाटा, अब मैं जाहूँ नागपुर, अउ दोनों झन करबो बिलासपुर। जा रे जमुना दुखई, ते तो जनम जन्मांतर तक सोचत सोचत मर जबे रे दुखई, मगर तोर सपना कभी पूरा नहीं हो सके रे पागल। काबर? मोर काम तो बन गे दीदी हो, मगर जमुना के काम तो बिगड़ गे ना। मैं हा घर जात हूँ। ले जा, महूँ देखूँ अब जाए। काबर ये पानी गिरत हे बिहार। खैर, चलना चाहिए। वो लइका बता हे कि हिचे जाना चाहिए। छोटे लड़की मांगबे बाबा, बड़े लड़की झन मांगबे के हे। ऐ? वाह, ओला मैं नहीं मांगो। छोटे चला मांगू रे। चलना चाहिए। अरे देखे जाही रे, तोरे बर। अरे चले जाएंगे राजा, अरे चले जाएंगे, अरे सवेरे वाले गाड़ी मोटर स्टैंड में पहुंच गए दादा। गाड़ी खड़े हो गए, अब जाना चाहिए उतर के, यही डहा जाना है। हाँ। यही तरह के है। हैं? वो पान बने रहे। पान ठेला में जाहूँ तन सब यही करा है। बस यही घर हरे अउ चकाचक है ओकर घर। आवाज लगाना चाहिए है। अरे सगा पारा हवो का जी? अरे कोन जी? हम सगा, हम सगा। जेला देखबे तेला पियइच खवइया सगा यार। हम पियइया खवइया सगा नोहन जी। कैसन सगा हो त जी? हम खाली ढक्कन सुंघइया। अरे हम सगा अन जी, लाटाबोड़ के। जा, हमर जमुना बेटी बताए रहिस, ठीक 10 बजे लाटाबोड़ के सगा अवइया हे कहिके, सगा आके डेरउठी म खड़े, चल कम से कम मुलाकात करना चाहिए। अब भाखल और खुश होही, अब यही वो। अरे साहेब, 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 साहेब। अरे साहेब, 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 साहेब। अउ कभू जोहारे रहे हो पाछू डहर ले? ये हमर पहली बार हे। पहली बार हे। काबर अभी जाड़ ह चमकत हे। हाँ। त हमर बनती हे वइसने बनावत हे। वाह। भाई के महाराज। हाँ। हमला तो जान डरे हो तब। तुमन आए हो, समझ गेन भाई। ना? हाँ। हमन वही लड़की देखइया। नहीं, तुम्हर बारे में हम समझ ही गेन भाई, बता डरे। ऐसे? हाँ, हाँ। तब फिर हमर खाना पीना? उही ल नी बताए रिस। हाँ, तब मोला पूछो। खाना कतिक के रही तुम्हर? खाना रही छह खाखा के। अरे बाप रे, बड़ खुराक हे यार। तब जी। अउ सब्जी या? सब्जी 2 किलो के। भांटा हे त फूलगोभी? वो मौर वाला है। वाह, बड़ा विचित्र सगा हे यार। अउ कहीं अउ लागही त बताई दे रो भाई। आए? अउ का लागही भाई? अउ लागही ते ओकर सामने ये दे। या। हाँ, सगा, आप खाए पिए के लिए चिंता मत करो भाई। हाँ। यहाँ आ गए ना, तुम्हर खाना पीना भाई। चाहिए महाराज। चिंताच मत करो। हमला लड़की ल देखाओ। ए दे, ए दे म बइठो। हाँ। ए दे कर बइठो। हाँ। लइका मन गली तरफ गे हे, बला के लात हँव। ले बला ले। देख ले गा। ए लाटाबोड़ के सगा घर में आके बइठे, लइका मन अभी तक नहीं आए। ए गंगा, ए जमुना। सपना में आए गा, मोला तड़पाए ना। सपना में आए गा, मोला तड़पाए ना। काबर के संगी मोला मया मा फंसाए ना। काबर के संगी मोला मया मा फंसाए ना। सपना में आए गा, मोला तड़पाए गा। सपना में आए गा, मोला तड़पाए गा। काबर के संगी मोला मया मा फंसाए गा। काबर के संगी मोला मया मा। बाबूजी, का बात होगे बाबूजी? ते का बात होगे कथस? हाँ? ए लाटाबोड़ के सगा बताए रहे आई, ना? लाटाबोड़ के सगा आगे हे। तब? बाबूजी, हाँ। का दीदी कहाँ नहीं दिखाथे गा? अरे ले दे के ते आथस घर में, ओ गंगा के बारे में बात करथस जमुना। बाबूजी। ओकर तो गोड़ घर में माड़बे नहीं करे। बाबूजी, हाँ। हमर को कोई भी सगे आथे, दीदी एक मिनट घर में नहीं रहे गा। वो तो रहिबे नहीं करे। सुन सा बाबूजी, हाँ। अपन सहेली मन घर बैठे होही ना, मैं ओला बुला के ले आथे बाबूजी। प्रदीप! हाँ। जाए बर जाबे जमुना, जल्दी से आबे बेटी। हाँ, जल्दी से आ जाऊँ बाबूजी। ले जाना। आई दाती कथे जीरा, दाती कथे भाभी, जल्दी लेके आजा। दाती कथे जीरा, दाती कथे भाभी, जल्दी लेके आजा। दाती कथे जीरा, दाती कथे छाती, जल्दी से लेके आजा, ऐ हमारा दिल। दाती कथे जीरा, दाती कथे छाती, जल्दी से लेके आजा, ऐ हमारा दिल। नींद नहीं आवे गा, रतिया पहावे ना। नींद नहीं आवे गा, रतिया पहावे ना। कबड्डी संगी मोला भाई भाई बोलाए गा। कबड्डी संगी मोला भाई भाई बोलाए गा। साहेब। का होगे साहेब? त लड़की देखाए में का टाइम राखे हो? टाइम कहींच नहीं हे। लइका मन गली तरफ गे हे, ते डहन ले आवत हे। टाइम लगाहू ना, हाँ। तो हमन वहाँ डहर रेंग जबो। कदे डहन? अरे वो गौंटिया घर 25 झन टूरी हे। अरे बाप रे, अरे रात, अरे रात, अरे हो रे, हो रे, हो रे, हो रे, हो रे। सगा, अरे जाए बर जाहू, लेकिन एक नजर हमरो लइका ला देख लेबे। तब देखाहू तब। अरे देखहू तब, ले बैठो। ए जमुना। का बात होगे बाबूजी? ए दे लाटाबोड़ के सगा हे। हाँ। लोटा म पानी धर ले अउ ते पाँव पर के आ जा बेटी ना। बाबूजी, हाँ। ते कैसे कथस बाबूजी कि हमर यहाँ लाटाबोड़ के सगा आगे हे? हाँ। तैं जाके सगा के पाँव पर के आ जा बाबूजी। हाँ बेटी। बाबूजी, मैं ये सगा ला पानी दे देथों, पाँव पर देथों। ते आज मोर बड़े दीदी का सोचही? देख तो, आज मैं छोटे के ला बड़े करे हँव, घाम के ला छाँव में ला हँव। आज मोला अपन सौतेली बहिनी कहिके खरीदिस कही बाबूजी। बाबूजी, हाँ। तैं दीदी के रहत ले, तैं मोर शादी के बात मत कर बाबूजी। जमुना। हाँ बाबूजी। ए सगा हमर घर ले चल दिही, न जाने वो सगा मिलही या नहीं मिलही, ओकर कोई भरोसा नहीं बेटी। बात तो सही। अरे मैं तोर बाप बोलत हँव, लोटा म पानी दे ले अउ लाटाबोड़ के सगा हे ना, ओकर पलगी करके आ जा बेटी। नहीं बाबूजी, ये गांव सियान मन का कही, देख तो आज अपन बड़े बेटी के रहत ले अपन छोटे बेटे के शादी करत हे कही बाबूजी। जमुना। हाँ बाबूजी। अरे कहइया ल कहन देव, हंसइया ल हंसन देव, मैं तोर बाप बोलत हँव, लोटा म पानी दे ले अउ सगा के पलगी करके आ जा बेटी ना। बाबूजी, हाँ। अब तैं कहत हस त मैं जात हँव बाबूजी। हाँ। आई सुनो ससुर जी, आई ससुर जी, आई सुनो ससुर जी, जिद को छोड़ो, माँ अउ कभू देखे रहे हो? ये हमर पहली बार हे। अरे लोटा के पानी ल देखे के नो हे, गोड़ ल धोए के। अच्छा, तुहर बखरी कते डहर? ए दे डहर हे। तुहर बाड़ी हे? या डहर। ये पीछू होही वो आगू। अरे उही बखरी, उही बाड़ी, हिसाब से धोबे, गली में बोहाए मत। हाँ, जात हो ना, ये दे बखरी में। ये दे। या, तुहर बखरी के पथना माखी घलो हे। ओ देखी के बना हन। बने हे महाराज। ए दे इही लड़की ताय भाई। बड़ा सुंदर हे भाई। हाँ। जैसने बाप तैसने बेटा। ओ त कहावत हे ना, जैसने बाप तैसने लइका कथे। अब हम तो देखेन नहीं। हाँ। तो हमला तुमन बेटी दे जा रहे थे। नहीं तो दे जा रहे भाई। ना भाई। हाँ, हाँ। ऐसे करो न तब। हाँ। चट मंगनी पट बिहाव। ए दे। अब कब आबो, कब जाबो, ते बारात ल बताओ। एक काम करो, हाँ। लगिन ल पहिली धराओ। ऐसे? हाँ। अच्छा, देख के बताहू। अउ हिसाब से लिखहू बने। मोरो पेन ह पोक हे। वाह, पोकरा पेन ल फोकट लाई। ले, ठीक है, चलो। ले, चलो लिखो। चलो बताओ। सुख शनिचर मंगलवार। ए ह काबर नरियात हस रे बाबू? सुख शनिचर मंगलवार। मंगलवार। अब बुधु कू। बड़े मात्रा नहीं करस, कू करत हस। अरे, वो मात्रा वाला जी। तब। अरे। चल लिख बने। सुख शनिचर मंगलवार। बुधु कू। मात्रा ल अइसे गुमेट कहत हे तो उही डान कू कू करत हे। अउ मात्रा। तब। अरे, सुख शनिचर मंगलवार। मंगलवार। अउ पंडरी बुधवार के ए दे, बारात। अभी लिखे जमा। वाह, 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 वाह। पर देखो, हाँ। पंडरी बुधवार के बराती आहू। हाँ, महाराज। अउ बराती कतिक झन आही, गाड़ी के ठन आही, तहू ल बता दो। हमर गाड़ी आही। हाँ। छे ठन। अब आदमी कतिक आही? आदमी आबो दू झन। दू झन। ऊपर में जोर के लाबे, तेरे कही कि नहीं। जब कभी गोठियाबे, उल्टा पुल्टा गोठियाबे। नहीं समझे का? अरे, काला समझबे भाई? अरे भाई, गाड़ी आही छे ठन। हाँ। अब आदमी आबो दू झन कहत हन ना। हाँ। तो एक ठन गाड़ी में ते दे मन जाही। ए दे। ए मन। हाँ। अब एक ठन गाड़ी में ए मन जाही। दू ठन होइस। अब एक ठन गाड़ी में दाई मन जाही। दाई मन तीन ठन होइस। है ना? हाँ। अब एक ठन गाड़ी में वह दे मन जाही। वही दे, आखिरी में बैठे ते मन तो चार ठन तो अइसने हो। एक ठन गाड़ी में मन जाही। ए दे, पाँच ठन होइस। अब एक ठन गाड़ी में हमन जाबो। दूल्हा अउ ते का? दूल्हा में। छे ठन तो होही। छे ठन हो गए। पर देखो, हाँ। जब बराती वहाँ जल्दी से निकलहू ना, हाँ। एक नी खबर कर दो सब। कैसे? हाँ। ठीक है, तब एक ठन सुरता आत रहिस हे। ले कही डरो का सुरता? लड़की ला हमला तुम दे डरे। दे तो डरे भाई। अब लड़की हमर घर जाही। जही। बूता काम ला करही। करही। तन बैठे बैठे बोर लागही। हाँ। त एक आध ठन रंगीन टीवी टिक दूहू। अरे, टिकान के कथो? टिकान के। सगा, दहेज के लिए चिंता मत कर भाई। अउ हमला के हे, हम तो ओकर खिलाफ। नहीं, तुमन ला समझ गेन भाई। दहेज के खिलाफ। समझ गेन। अच्छा, महाराज, हाँ। एक ठन सुरता अउ आत हे। का सुरता हे, करी डरो भाई। माने, एक के झन तो हमन ओकर बाप हो। त का कर दे झन? अरे, दुनिया के ते के झन बाप। त एके झन तो कहात हो। त काकर 10 झन रथे बाप? एके झन तो हमन ओकर बाप हो। हाँ। तबियत कोई तुम्हार खराब हो गे। हो गे। त देखे सुने आए बर। हाँ। एक आध ठन फटफटी टिक दो। वाह। सगा, दहेज के नाम से चिंता मत कर भाई। बस अब हमला के हो, हम तो ओकर खिलाफ हन। हाँ, हाँ, समझ गेन तुम्हार भाव ला। साहेब। काला बने रेंगबे रे, इहाँ तो मैं आला दियो। अरे मैं हाँ कहने के मतलब लड़की मांग दे रहे हो, अब मोर करा लड़का नहीं है, तब मैं मरे के बात करूँ। अब मैं वही खाए पिए के लालच में यहाँ फंस गया। लड़का नहीं है मोर करा, लड़की मंगा गे है। हैं? हाँ, इही खोरवा टूरा हर हे। खोरवा टूरा ल बलाहूँ, अब ओकर शादी रचाहूँ, शादी ओकर होही, अब दाई डोल मोर होही। अरे, अरे, ये खोरवा। कहाँ के उल्लू नहीं हे तो बिहा। सरपंच घर के भुर्री भैंसी परिस कथे। तब में हा भुर्री भैंसी आ रहा। पाँव परत डोकी दाई बबा। खुशी रह। काहे नीचे ओइसने दिखिस ना गा, ऊपर डहन देखना तब मेछा दिखिस बबा। अइसे? हो। अच्छा, त कस रे? ओए। त ते हा कते करा ले चिल्लात आत हस रे? हाँ, वो सरपंच घर गे रहेंव। हाँ। डोकी दाई पूछे हंव। हाँ। मोर बबा आय रिहिस का दाई तुंहर घर कहिके। बने करे, बने। आय बर आय रिहिस बेटा तोर बबा हा। हाँ। बाकी अभी केटली म डार परे हंव कथे गा। केटली म डारे हंव, मोला में हा उफनावत हंव। अइसे हे तेरे बिहा। अउ बबा। हाँ। खाना खाय ल गे रहेन नी। अच्छा, हाँ। तिकरे घर पूछे हंव। अच्छा। मोर बबा आय रिहिस का दाई तुंहर घर कहिके। आय बर आय रिहिस बेटा तोर बबा, बाकी बेसन में फेंट पारे हंव कथे गा। ले मोल बेसन में फेंट डारे। तब मोला कइसे आलू गुंडा बनात हस रे? तेरे कहाँ के मिर्चा भजिया? अरे बाबू, ओए। अब मैं तोला काबर खोजत हंव गली गली ते? काबर खोजत हस बबा? कस रे? ओ। ते हा। काबर खोजत हस त बबा? अरे खोजत तेरे मैं बतात हंव। ते मोला का कहे रहे रे? एला धुरिया रख थोड़ा। मने बबा, मोरो बर कोनो करा कानी खोड़ी खोदे तो कहे रहे कि नहीं करे? के बा कहे रहे बबा? हाँ। अब कोई मोर विचारे नहीं हे गा। मैं बद्री नारायण गेंव ते दिन मोला कहे रहे। हाँ, गधी नारायण, हाँ बबा, गधी नारायण। हाँ गा। गधी नारायण कथे बिहार, ओला कथे रहे बद्री नारायण। गधा ही। बदरी। बदरी, हाँ, बदरी नारायण बबा, हाँ गा। सुने ना? हाँ। अब उहाँ लाए हंव, तब मैं कथंव लइका मोला कहे हे। अइसे कहिके ना, मैं ह तोर बर लड़की खोज डरे हंव। कहाँ देन त बबा? ये रे आँखी। अरे कोई खिस्सा में धरे के? अरे उल्लू हे, लड़की ल मांग डरे हंव। अब तोला शादी करना हे। के बा कहे रहे हंव बबा? हाँ। अब मोर कोई विचारे नहीं हे गा। अरे यहू घाल दिही का यार? मैं ले देख जम जाही ते जमा दूहूं, अइसे कहिके मैं सोचत हंव। तब अब कहे बर कहे रहे हंव, फेर अब नहीं देखंव कथा। अरे, ओए। बस शादी करे बर लागही। नी करन, नी करन, नी करन। नी करबे? हव। अरे, गड़बड़ कर दिही का यार? अरे बाबू, अब ते शादी कोई नी करबे ना, त का जनम आबे? का जनम हूँ बबा? मने ते ह बताओ, रक्सा। वो कइसे होथे गा? ओहो। हाँ। वइसन में करहूँ। करबे ना? हाँ। हाँ, तब ते एक काम कर, ते इही कर खड़े रह, मैं तोर बर कपड़ा लाना। हाँ बबा। चल, कोई बात नहीं। ए, मास्टर। अरे। जय हिंद गुरुजी। अरे, जय हिंद, जय हिंद गेंदलाल, कइसे आज? अरे भाई के दादा, हाँ। अब आए हंव तेला काला बताओ। अरे वो टूरा हमरा पारिस खोड़वा। अरे इंचो आगे गा? इंचो आगे भाई। अरे, अरे, अरे। अब मोर शादी ल करी देबे बबा, तब जाबे। कइसे करबे गेंदलाल? तब मैं का करों? हाँ। अरे तोर करा दे रहे हंव कपड़ा बता। अच्छा, वो कपड़ा बर? हाँ। उहिच खटिया के तरी में माड़े हे, प्रेस करके। इही हरे का जी? हाँ। हाँ जी। त गुरुजी, हाँ। हमार घर के नेवता हे। हाँ। अउ हमार घर आहू। हाँ। अउ कस के ठिकान ला दुहू अउ तुंहर घर जाके खाहू। या। अरे! ओ बाबा। चल पहिर रे। आगेच का? हाँ। चल पहिर रे ला। ए का हरे बाबा? ये हरे, अरे, कइसे कइसे धरा हे? आहा दे रे। हाँ, ये हरे फुल पैंट। एला हुल पैंट कथे ना का? फुल पैंट दे। अरे, फुल पैंट कथे रे। हाँ। पहिर। पहनत बाबा। हाँ। अब बने पहिरबे। पहन डरे बाबा ये दे। दबा के पहिरबे। पूरा दब के। वो तो थोथना दे। दादा। अरे नाड़ा ल बांध ना रे। तो वइसने नहीं करते गए, कर काछड़ ल बांधे ढंग के। एला पहिर। वो का हरे बाबा? ये हरे कोट। तभे बड़ मोट गा। तो यहाँ दऊ हे रे। ये बाबा, हैं? एकर संकरी लगान का? काकर रे? ये दे। तो संकरी लगा कथे बिया। अरे एला अइसे पहिन ना रे। तो वइसने नहीं करते गा। अइसे पहिर। यहाँ दऊ हे रे। वो का हरे बाबा? ये हरे राजा टोपी। राजा कटोरी। राजा कटोरी। हरी चटनी मांग लेबे जा। तेरे कहाँ के राजा कटोरी वाले। अरे ये हा राजा टोपी रे। राजा टोपी। हाँ। चल पहिर। ए, अइसे। ए ले। अरे, और मैं तो का हे रे बाबा? इही ह तो हाइब्रिड माउर हे। हाइब्रिड माउर हे रे। अब मैं का बन गया हूँ? हैं? अब मैं का बन गया हूँ? ते बन गे दुल्हा डउका। ए बाबा। मैं हंव उपराहा डउका। शादी मोर होत। हाँ। अब बिहाव काकर होत तो का? दाई दुल्हा। तेरे कहाँ के उल्लू नहीं तो। हम बरात नी जान, नी जान, नी जान। वाह, शादी तोरे सन होही अउ बिहाव ह घला तोरे सन होही। हम बरात नी जान, बरात नी जान। का बजी? बाजा चाहिए, गाड़ी चाहिए, फटाका चाहिए, एकर बिगन तो बरात नी चाहिए। वाह, ये देखे, ले देखहूँ बड़े फजर कोई मिल जही ते। चल रे। हव। बराती जाबो। नी जान, नी जान, नी जान। काबर? बाजा चाहिए, गाड़ी चाहिए। या, ले देखे बिहा ये कर में हा। धरम के काम ल कर देहूं कथों, अउ दुनिया में दर दर के ठोकर खात हे, अउ एकर कोनो उठइया नहीं हे, ना देखइया नहीं हे। तब ते ह मोला नी समझस रे। हव। हैं? हव। त ठीक हे, ते नी करबे, अउ नी जाबे बरात नहीं, तब फेर मैं तोला बतात हंव, का जनम आबे? का जनम आहूं? रक्सा। कइसन होथे गा? वही। जाहूं बाबा, जाहूं, जाहूं। जाबे ना? हाँ। हाँ, त चल, चल, चल। चल गा। लटपट मारिस हे। चल। तहूं मन आहू ददा हो। ले देखे तैयार हो हे। अब तहूं मन आहू दाई हो। हाँ, आहू रे बाबू हो। ए मन ला नी लेगो, ए मन ला नी लेगो। ए मन ला नी लेगो। वाह हे। नी लेगो, नी लेगो ए मन ला। चल, चल रे। अरे, ओए। अरे, बाजा बा के हे हत्तम। बाजा लगाहूं के बस। का? बिना बाजा के ते नी जान कहाथस। अब बाजा बिना शुरू से कहाथस नी जांव, नी जांव। अरे, बाजा बा चलथों रे। पहिली, नहीं, चल, दूनों झन जाबो। चल। चल, चल, लगाबो बाजा। ए मास्टर। अरे हाँ जी, आओ, आओ, सुनो जी। आओ, आओ जी। बस, जय श्री राम भैया। तुहरेच करा आत हन। हाँ, कैसे टाइप के? हैं? कैसे टाइप के आप हो? हमर रवैया अइसे टाइप के। अरे, वो सब निकाल भाई, बड़ी में आज का काम ले का हो भाई? अच्छा, हाँ, तुहर बाजा खाली हे का? बाजा के खाली हे। खाली हे? हाँ जी। त तुहर का कीमत हे? अब ज्यादा का बताओ कि आपसी आदमी हस। हाँ, हाँ। 420 रुपये देबे। 420? हाँ जी। ये मन पाकिट मारे का? यार, वो बाजा कीमत हे। बाजा कीमत हे? हाँ जी। अरे, मैं समझ, गौंटिया आथे कहिके बाजा के रेट ला बढ़ा दिन, 420 कर दिन। टूरा ल भेजहूं, ओकर स्थिति ल देखही, ओकर मान से बाजा के पैसा कम दे। ए, ए, अरे खोड़वा। ओ बाबा। अरे वो तो उल्टा हो गे रे। कैसे गा? अरे उहां मैं गेंव ना, तन वहां दे देख ना, बाजा के रेट ला बढ़ा दिन। हाँ भाई। त ते जा। हाँ गा। तोर स्थिति ल बताबे अउ तोर स्थिति के मान से बाजा के पैसा हाँ बाबा। कम होही। जा। बाजा हो। वो तो थोथना हो। बाजा वाले हो। बाजा वाले हो। हाँ जी। पैसा के चिंता मत करो, पैसा भी हमर गाड़ा में जोरात हे। हाँ, एकर पैसा हवा गाड़ा में जोरात हे, अउ ओला मैं सकेल के चपकत हंव। अरे, ओ बाबा। तोर स्थिति ल बता ना रे। त वइसने नइ कथे का? हाँ, जा तोर स्थिति ल बता बे। हमर बाबा आ रही तब कतक के हो? 420 रुपया। ओती ओती छोड़ो, हाँ। 840 देबो। वाह। हमर से कम पड़ी भाई। कस रे? ओए। ते मोर दिमाग ला चाटत हस का? नी चाटों ना बाबा। मोर चाटत हस तइसे लागथे। त ते ह ई कर रे। हाव गा। मैं जाथों बाजा वाला मन करा। ए, मास्टर हो। हाँ जी। मने लइका आइस ते बात में मत जाव। नहीं जान। हमन आएन ते बात में। 420 रुपया केहेन। केहे रहेन। हाँ जी। त हम 419 रुपया देबो, हाँ। 1 रुपया छोड़ो। चल बन जाही। गाँव के मन केहे हे। हाँ, हाँ। अरे, ओला मत देखा। 1 रुपया छोड़ो। हाँ, हाँ। तब वो केहे हे। हाँ जी। बाजा ला। हाँ, हाँ। है ना भाई? एकरा में कइसे फंसकथे? पानी गिरथे ना। पानी गिरथे। तब का का बाजा राखे हो? हमर मन के दू प्रकार के बाजा हे। कइसन, कइसन? इंग्लिश बाजा। इंग्लिश बाजा? कभी ना काज में है ना। तब अइसे करो तो यार। हाँ जी। वही इंग्लिश ला पहिली बजा के सुनाओ तो। बैंड बाजा हे। बैंड बाजा? जी। तभी टूरा एंड बैंड ए, बाजा नहीं लगाने, बाजा नहीं लगाने। हमर देहात में बाजथे ते हवे कि नहीं? है ना? हवे। हाँ जी। मने यहाँ चाकर रथे, जब घटकथे त का कथे? का कथे? आज लफड़ा हे, लफड़ा हे, लफड़ा हे। हवे बाबा, हवे। हवे? हौ। अब अतिक बड़ रथे ते का कथे? ये दे भुसड़ुम ले, भुसड़ुम ले। हौ, हवे।